क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। डीजे कुंदन राज चीरी प्रेजेंटेड बाय क्रिस्का फिल्म्स। सीएनजी बुलोरवा वाला बैठैतौ संघवा, सीएनजी बुलोरवा वाला बैठैतौ संघवा, मारतौ झट से ब्रेकवा, सट जइयो करे लागवा, मारतौ झट से ब्रेकवा, सट जइयो करे लागवा। केतनो नाना कर्मी बन जइतौ लभारवा, केतनो नाना कर्मी बन जइतौ लभारवा, मारतौ झट से ब्रेकवा, सट जइयो करे लागवा, मारतौ झट से ब्रेकवा, सट जइयो करे लागवा। डीजे कुंदन राज होटल में चाट चौमिन तोरा खियाई तब, पटना बिहार सगरो तोरा घुमाई तब। होटल में चाट चौमिन तोरा खियाई तब, पटना बिहार सगरो तोरा घुमाई तब। रोड पर गियर लगा के गाड़ी चलैतौ तेजवा, रोड पर गियर लगा के गाड़ी चलैतौ तेजवा, मारतौ झट से ब्रेकवा, सट जइयो करे लागवा, मारतौ झट से ब्रेकवा, सट जइयो करे लागवा। डीजे कुंदन राज क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। कुंदन प्रेमी वाला सुनाइतौ तोरा गाना, रजनी सरोहित के बना ले अपन दीवाना। कुंदन प्रेमी वाला सुनाइतौ तोरा गाना, रजनी सरोहित के बना ले अपन दीवाना। चंदन राहुल सोनू दबैतौ हौरनमा, चंदन रवि शैलेंद्र दबैतौ हौरनमा, मारतौ झट से ब्रेकवा, सट जइयो करे लागवा, मारतौ झट से ब्रेकवा, सट जइयो करे लागवा। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।